न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। बस्तर म सीआरपीएफ के 84 स्थापना दिवस म परेड के होही आयोजन। केंद्रीय पुलिस बल के महिला डेयरडेविल्स बाइक ड्राइव करत दिल्ली के इंडिया गेट ले जगदलपुर होइस रवाना। 25 मार्च के जगदलपुर म केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के उपस्थिति म होही परेड। कोरबा के बांगो थाना म पोस्टेड एएसआई नरेंद्र परिहार के ओकरे कमरा म मिलिस खून से लथपथ लाश। थाना के सामने बने बैरक म रहत रहिस परिहार। सूचना म आला अधिकारी मौका म पहुंच के जांच म जुटिस। प्रथम दृष्टया हत्या के लगत हे मामला। भाजपा के केंद्रीय राज्य मंत्री विश्वेश्वर टुडू पहुंचिस बस्तर। इहां 3 दिन कार्यकर्ता मन म भरही जोश। साथ ही बस्तर के अलग-अलग जिला म जिला प्रशासन के अफसर अउ भाजपा कार्यकर्ता के लेही बैठक। गुरुवार के दंतेवाड़ा म लिहिस बैठक। बीजापुर जिला ले लगे तेलंगाना म नक्सली मन फेर एक ग्रामीण के पुलिस के मुखबिर होए के आरोप लगा करिस हत्या। सासका रमेश के रूप म होइस मृतक के पहिचान। थाना चरला क्षेत्र के सुब्बमपेटा पंचायत के राजैया नगर गांव म रात 1 बजे के बताए जावत हे घटना। बीजापुर के आवापल्ली थाना क्षेत्र म नक्सली मन जमके मचाइस तांडव, एक क्रेशर प्लांट म करिस आगजनी। नक्सली मन देर रात घटना ल दिहिस अंजाम। एकर पहिली भी माओवादी मन आगजनी के घटना ल दिए रहिस अंजाम। जांजगीर के मुलमुला थाना क्षेत्र के ग्राम बनाहिल भाटापारा ले आइस अजीबोगरीब मामला। माता पिता के द्वारा बार बार शादी के दबाव अउ काम म जाए बर कहे ले नाराज बेटा चढ़िस पेड़ ऊपर। पुलिस के मान मनौवल के बाद युवक पेड़ ले उतरिस नीचे। युवक के नाव हे रामकुमार केवट। महासमुंद पटेवा थाना क्षेत्र के झलप बागबहरा रोड म नरतोरा तीर नायब तहसीलदार भवानी शंकर साहू के कार ह बाइक सवार ल मारिस टक्कर। सड़क हादसा म चाचा भतीजा के होइस मौत। हादसा के बाद मोटरसाइकिल म लगिस आगी। मुंगेली के लोरमी परसवारा जंगल म वन भैंसा ल शिकारी मन उतारिस मौत के घाट। करंट जाल म फंस के वन भैंसा के होइस मौत। वन भैंसा के मौत के 4 दिन तक डीएफओ ले छुपाइस जानकारी। शिकारी मन के काला करतूत म पर्दा डाले के आवत हे बात। बिलासपुर के सीपत चौक सरकंडा म एक वीडियो म युवक सुभाष चंद्र बोस के स्टैच्यू म चढ़ के स्मोकिंग करत आवत हे नजर। ये वीडियो वायरल होए के बाद मचे हे बवाल। वीडियो म युवक ह स्टैच्यू ल भी स्मोकिंग कराए के हरकत करत आवत हे नजर। मुंगेली के सरगांव नगर म कर्नाटक ले कमाए खाए बर सरगांव क्षेत्र आए संतोष कुमार, उम्र 31 साल, रंग गेहुआ, लापता हे। आखिरी बार येला पूजा ढाबा तीर देखे गए रहिस। जेन भी ला एकर कोई भी जानकारी मिलही या पता चलही त बताए म देहे जाही 10,000 के नगद इनाम। बेमेतरा के नवागढ़ बस स्टैंड म दू पक्ष म होइस जमके मारपीट, लात घूसा के संग चलिस चाकू, 22 साल के युवक के होइस दर्दनाक मौत, एक गंभीर रूप ले होइस घायल, जेमा के तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार, घटना ले फैलिस सनसनी। रायपुर के खरोरा म होली तिहार ग्रामीण क्षेत्र म हर्षोल्लास के संग मनाए गइस। होली पर्व के खुमार क्षेत्र म आइस नजर। होली तिहार ल लेके लोगन म दिखिस खासा उत्साह। बच्चा मन के टोली रंग गुलाल अउ पिचकारी लेके निकलिस। एक दूसर ऊपर रंग गुलाल लगा के जमके खेलिन होली। युवा वर्ग नंगाड़ा के थाप म फाग गीत गात जमके थिरकत आइस नजर। मुंगेली जिला के सरगांव नगर म शांतिपूर्वक मनाए गइस होली के त्यौहार। चौक चौराहा म नंगाड़ा बजत देखे गइस अउ घर मन म परिवार सहित भजन अउ होली के गीत गा के खेले गइस होली। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।